त संगवारी हो, आप मन के कमेंट बहुत आवत रहिसे कि आप मन कहाँ रहिथो करके। त हमन वीडियो में बताने वाला हन कि हमन कहाँ रहिथन। ठीक संगवारी हो। वीडियो में बने रहो। ठीक संगवारी हो, तो वीडियो में बने रहो, हमन बताने वाला हन आज कि कहाँ रहिथन करके। संगवारी मन ला राम राम, जय जोहार। तो संगवारी हो, सुबह सुबह हरे राम राम के बेरा हे, तो आपो मन ला राम राम। अउ व्लॉग आज सुबह से स्टार्ट करत हन। अभी सो के उठे हुए हैं, ये ह तो उठ गई सब जल्दी। फिर एकर वजह चलत हे चाय, चाय के साथ दबात हे खस्ता। सुबह सुबह खस्ता खात हे बिना मुंह कान धोए। अरे, बोल रहे इसका, बोल रहे संगवारी हो, सॉरी। थोड़ा हो गई से फ्रेश हो गए, मोला लगिस नहीं होही। चलो संगवारी हो, मिलथन कुछ देर बाद। संगवारी हो, ये तरफ एकर स्टार्ट हो गए खाना बनाए के। का बनाथस? कढ़ी। ये टाइम बना झारा कढ़ी, वो टाइम बने रहिसे छत्तीसगढ़ी कढ़ी। छत्तीसगढ़ी कढ़ी बनत हव संगवारी। वो टाइम बने रहिसे, कौन से कढ़ी बने रहिसे? वो वाले भजिया कढ़ी बने रहिसे। हमन इसे खट्टा सब्जी बहुत खाथन संगवारी हो, बस बहुत पसंद हे। एला भजिया कढ़ी पसंद रहिसे तो मोला झारा कढ़ी, मोर झारा कढ़ी फेवरेट हवे। एकर भजिया कढ़ी, मोर झारा कढ़ी, मोला मतलब कढ़ी बहुत पसंद हवे। ये अपन तैयारी चालू हो गई संगवारी हो, ये अपन बना के रखे, मैं निकलूँ जिम, लेट हो गए मोला। ठीक संगवारी हो, आथन हम फिर मिलथन। तो संगवारी हो, मैं आ गे हूँ जिम ले, नहा वहा ले हूँ। आज बहुत ज़्यादा लेट हो गए। के बज गए अभी? 11-12 बज गए क्या? 11 बज गए आज, इतना ज़्यादा लेट हो गए हम आज। ये भी बेचारी खाए नहीं है, मोर चक्कर में रुके रहिसे। एक तो ऐसी टाइम में रुकना नहीं चाहिए, लेकिन देख ना, माना नहीं बात ला। बोलथे ना, वही पति रहे वाले। पति मन जब तक नहीं खाए तब तक पत्नी नहीं खाए, बस वैसी हरे। नहीं खावे मोर बिना, नाइट चाहे दिन रहे चाहे रात रहे, जब तक मैं नहीं खाऊँ, मैं साथ में ही खाथन। और काय ना, आज जिम में ना संगवारी हो, जुम्बा क्लास सिखात रहे मैं। जुम्बा मतलब एक प्रकार के डांस हरे, तो ओकर चक्कर में लेट, एक्सरसाइज हरे, ओकर चक्कर में ना एकदम लेट हो गया। आज जुम्बा क्लास थोड़ा थोड़ा सिखाए के चालू करत हूँ। हो सके तो आगे चल के भविष्य में वहाँ पे जो जिम है सर है, जिम वाले सर है, हो सके जुम्बा क्लास भी खोलने वाला है, तो बोलत रहिस मोला, तो ओकर लिए थोड़ा थोड़ा भी प्रैक्टिस करात हूँ मतलब। तो एकर नाम से आज भी चक्कर में बहुत ज़्यादा लेट हो गए। खैर, नहाना वहाना हो गए, बस अब खाए बर बचे हैं। ठीक है संगवारी हो, तब बने रहो व्लॉग में, मिलथन खा पी के। पानी डालत संगवारी हो, रोज की तरह हो गए एकर पूजा पाठ। मैं भी डालहूँ, मैं भी डालता हूँ एक लोटा जल, समस्या के हल। निकालत हे रोटी, रोटी और कढ़ी। तो संगवारी हो, खाए वाए के बाद, थोड़ा आराम करे के बाद, फिर काम है घर के बहुत सारा। काय काम है? राशन जमाना है। ये देख सकते हो पूरा, ये महीना भर के राशन एक बार आथे सीधा संगवारी हो। हर महीना लेथन सीधा, और बार बार फिर छोटे मोटे चीज वो दुकान जो है कंचर ले, तेकर सीधा महीना के सामान एक बार भर देथन। वही है पूरा एक चुमड़ी हवे, वही ला भी खाली करना है। निकाल सब सामान ला, फिर लिस्ट में मिलाना है, ठीक है। सुन। है? ये सामान निकाले थक गे संगवारी हो। चलो, मैं लिस्ट बताता हूँ बराबर, ठीक है। आज ये अभी जाही बेचे बर संगवारी हो, बाहिर में दुकान लगाही है। ये सोमवार पर, आज कौन से वार है? शनिवार है, हाँ, आज ना शनिवार वो जब बाजार लगथे, तो मैं भेजहूँ बेचे बर, ये बहुत सारा सामान हवय, तो लिस्ट बना लेथन, अतका अतका बेचने की बताहूँ एला। काय दू पैसा कमाना जरूरी ना संगवारी हो। ठीक संगवारी हो, बने रहो व्लॉग में, मैं तब तक ये लिस्ट मिला लेता हूँ। ठीक संगवारी हो, तो फिर से दे दूसरा काम फिर चालू, प्याज अंदर करना है। हाय संगवारी हो, प्याज मन बहुत सारा खराब निकलत हवय। जैसे ये दे, अभी आधा खरा है, अभी आधा अउ बचे, सोच अभी अउ कतना सारा निकल सकथे। अभी आधा नहीं होय हे। आधा नहीं होय, हाँ, बहुत सारा खराब निकलही लगत हे। चलो ठीक है, देखथन कतना सारा निकलथे खराब। त संगवारी हो, शाम हो गए, शाम के बनत हे एकर चाय गर्मा गर्म। गर्मा गर्म, गर्मी के दिन में गर्मा गर्म चाय। गर्मी के दिन में गरम गरम चाय। चलो ठीक है, चाय बनाओ, मैं अपन फ्रेश होता हूँ, निकलहूँ अपन। ठीक, मिलथन रात में फिर सीधा। ठीक संगवारी हो। तो संगवारी हो, मैं आ गे हूँ घर, रात हो गए काम धाम से वापस, शाम के बस काम अपन। और ये बैठे बेचारी हा, हवा धुकत, हवा बीरी चलत हे, खाना वाना बना डिस लगथे, पूरा पसीना आ गए गर्मी में। कैसे बन गए जी खाना जी? का सब्जी बनाए हस? दाल ढेस। दाल ढेस, ढेस सब्जी बनाया, ढेस दाल वाले संगवारी हो। तो चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, अउ दिखाहूँ मैं आगे आप मन ला। ये बनत हे ऑमलेट। अरे हो, ये देवत खाना माला, खाना खाए के टाइम हो गए हे। मस्त टीवी देखत, गणेश जी वाले सीरियल। त संगवारी हो, आप मन बहुत कमेंट करे रहे हो, त ओकर जवाब हे, हमन कहाँ रहिथन, एला बतात हव। कहाँ रहिथन बता? हमन रहिथन खरोरा, खरोरा के पास बुड़ेरा, रायपुर जिला। हाँ, ये हमर जो गांव है वो रायपुर जिला के अंतर्गत आथे। खरोरा के पास। खरोरा के पास में है बुड़ेरा गांव। मैं ह ज्यादातर खरोरा ही बताए रहूँ कमेंट में कई झन ला, काबर कि गांव जाना ही नहीं, खरोरा ज्यादातर बहुत झन जानथे। एकदम मस्त काय सिटी टाइप से हवय खरोरा, अपन अच्छा एरिया हरय, वो नाम से खरोरा ली बताथव। लेकिन ओकर पास में ही बस 3-4 किलोमीटर की दूरी में हवय अपन ये बुड़ेरा गांव। यहाँ रहिथन संगवारी हो हमन ह। त वीडियो ला पूरा देख लूहू अउ आप मन के सवाल के जवाब मिल गे हवय कमेंट में, काबर कि पूछत रहिथव संगवारी हो, ठीक है। तो संगवारी हो, आज के व्लॉग यहीं तक, मिलबो नेक्स्ट व्लॉग में। अउ चैनल में अगर नया हो तो संगवारी हो, सब्सक्राइब कर दो, अउ लाइक, कमेंट अउ बेल आइकन ला दबा दो संगवारी हो, ताकि हमन जो भी वीडियो डालबो आप मन ला नोटिफिकेशन जल्दी मिले। ठीक है संगवारी हो, मिलबो नेक्स्ट व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।